दोस्तों, आज आपने एक बहुत अच्छी जानकारी, ज्ञान री बात बतावां कि एड़ी तीन तीन बातां है, जको बां बातां रो आदमी अगर ध्यान राखे तो वो जीवन में कदेई धोखो नी खाया करे। तो देखो, अपणे हिंदू सनातन धर्म रे मायने केड़ा केड़ा महान विद्वान ज्ञानी महापुरुष संत महात्मा हुया और नाना प्रकार ऊं बे समझाया है कि भाई इण इण बात रो गृहस्थ में ध्यान राखणो, इण संसार में जीवन व्यापन करने वास्ते कई कई बातां रो ध्यान राखणो। तो बे चीजां ग्रहण करे नी, वो आदमी कदेई धोखो नी खाया करे। इण बारे में आपने एक बहुत अच्छी जानकारी सुणावां। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा, जय श्री राम और जय माता दी। तो दोस्तों देखो, विद्वान लोग कांई केवे और भगवान कृष्ण भी कई कई बातां अर्जुन ने बहुत ही मतलब अच्छी अच्छी बातां बताई। तो देखो जीतराम जी, तीन चीज कहे कि हमेशा ही ए तीन काम सोच विचार न करणा। कारण कांई के तीन चीजां ए देणी तो किकर, कांई देणी, कांई नी देणी, बिण बात रो जीतराम जी विद्वान लोकां बतायो है। बतायो। कि एक तो कोई ने जको जवाब देवे वो सोच समझ न देणो। हाँ सा। कदे भी जवाब है जको कोई आदमी फलाणो के, ए भाई, ओ काम है म्हारे का, म्हारे थारूं गरज कोनी, भले म्हारे मैं धकाई लेऊं थार बिन, म्हारे फलाणो यूं नहीं, कदे तुरत जवाब नी देणो। हाँ सा। तो जवाब देणो तो चाहे भाई वो न, परिवार वो न, गांव रा वो, पड़ोसी वो न, चाहे भले रिश्तेदार वो। वो। सोच समझ और बाद में जवाब देणो। देणो। जल्दबाजी रे मायने कोई बात रो जवाब देवे तो बिण में फायदो नी हुया करे। हुवे सा। एक तो जवाब और एक सलाह। हाँ। अब सलाह जे अगर कोई ढंग रो समझदार आदमी है और वो सलाह मान न के भाई म्हाने फलाण जी सलाह दी, जणा म्हारे वो फायदो हुयो। तो एड़ा आदमी ने तो सलाह देणी। देणी। अर हाव मूर्ख आदमी वे, बात में नी समझे, अर जे कोई सलाह देवे न बिण काम रे मांई थोड़ी घणी त्रुटि रहगी वे, तो कहे म्हारे तो यूं नी यूं होतो वो, पण ए फलाण जी हगळा बुझागर भण परा न म्हारे काम बिगाड़ दियो। हाँ सा। जणा विद्वान लोग कह्यो है कि एक तो जवाब सोच विचार देणो, दूजे नंबर सलाह, हाँ। और तीसरे नंबर उधार, यानी कि नहीं है जको उधार रुपया देवे, देवे। तो सोच विचार न जीतराम जी देवे, तो बे रुपया सुरक्षित प्रेम ऊं पाछा मिल जावे। मिल जावे रा। अर एक एड़ा कपटी ने कोई फाफड़मल फड़ंद ने दिया वे, तो ब्याज तो ब्याज री जगह रियो, अर हागे मूळ निवी रही, हमू तो पापो काट देवे। तो जीतराम जी, विद्वान लोकां देखो तीन तीन चीज रा एक बहुत ही अच्छा ज्ञान बताया है कि जवाब, सलाह और उधार सोच समझ न देणो जो कदी धोखो नी खावे। खावे सा। अब दूसरे नंबर में कांई कह्यो है कि तीन चीजां सबने ही प्यारी वे हर मनुष्य ने। हुवे सा। तो के भाई ए कांई चीजां है? हाँ। के एक तो दौलत, अब हाँ। रिपिया, पैसा, टका, सोनो, चांदी, हरेक ही चावे के भाईड़ा म्हारे घरे जे भंडार भरिया वे, तो पछे न्याल हो जावां। हो जावां। दौलत और पुरुष रे वास्ते औरत प्यारी हुया करे। हुवे सा। क्यों? जे वो हाव कंवारो फटीड़ वे, जण तो पछे वो उणो आत्मा है जको राजी थोड़ी रेवे। रेवे। तो दौलत, औरत और औलाद। औलाद। आपरी औलाद है जको सबने प्यारी वे। लागे। अब वो टाबर खेलतो खेलतो झूठो ही कह दियो, मम्मी, मम्मी, पापा, मने वो फलाणो छोरो कूटियो है। तो हेंग घर रा बिण घर रा माथे खेड़ लेन जावे रे, म्हारे छोरा ने थे कीकर कह दियो? कह दियो। क्योंकि आपरी औलाद जे भली भूंडी केड़ी है तो बे मायत ने प्यारी हुया करे। हाँ सा। जणा कह्यो है कि भाई तीन चीज प्यारी वे, दौलत, औरत और औलाद। हाँ सा। अब पाछो जीतराम जी कह्यो है कि तीन चीज हमेशा ही आदमी ने दर्द दिया करे। हाँ सा। मतलब मन रे मायने बहुत ही दुख हुया करे। होवे। बे चीजां की वे कि एक तो धोखो, आपरो होय न कोई धोखो देवे नी, जणा वो मन ही मन रे मायने पिछतावे, अरा रा रा रा, देखो आपण में केड़ो धोखो करियो है। करियो। जणा एक तो धोखो वे जणा पिछतावे ने एक गरीबी वे जणा वो पिछतावे, हे भगवान, आपां मानखा में आन काई करियो, गरीबी, गरीबी देखी हां। तो धोखो, गरीबी और एक आपरा री याद, ए जको हमेशा ही दर्द दिया करे। और तीन चीज के आदमी ने कदे ही नी करणी, और जे एड़ा तीन काम करे तो बे तो बड़ा बड़ा बलवान राजा हुया, बांरी बातां चाली कोई। तो काई नी करणो कि एक तो उम्मीद, किनी दूजा हूँ उम्मीद नी राखणी, बा उम्मीद पूरी नी हुया करे। एक घमंड के मैं तो मैं ही जूं, किने है जको जान 5 रुपया रो नी कहूँ। उम्मीद, घमंड और अपमान। एक किनो भी है नी, चाहे केड़ो ही भी वो, चाहे अमीर वो, गरीब वो, अपणे घरे आयोड़ो वे, चाहे मिनखां में बैठो है, तो बिनो अपमान नी करणो। आं कने तो काई है, अने मैं खरीद लूं, फलाणो नहीं। आ बात राम जी रे मन नी भाया करे। तो जीतराम जी कह्यो है कि तीन चीजां एड़ी है जको कोई भी ने संसार में चोर नी ले जा सके। जणा कह्यो ए की चीजां है कि भाई एक तो उण खुद रो चरित्र, चरित्र है जको कदई किनो चोरीजे नी है। एक तो चरित्र और एक बिने सीखियोड़ो हृदय रे माई ज्ञान वे, वो ज्ञान कोई नी चोर सके। चरित्र, ज्ञान और विद्या, जको पढ़ाई करियोड़ी है, अर बीए फाइनल करियोड़ी है, ने एलएलबी करियोड़ी, तो भाई भाई न्यारा वे तो माचा न बिस्तर, जमीन, बर्तन, रुपया, पैसा, टका, हगळा रे मायनू बंट कर लेई। पण बिने हुनर सीखियोड़ो है, अर पढ़ाई करियोड़ी बिन मायनू कदई पांती वे कोई नी। तो ए तीन चीजां कदई कोई चोर नी सके। अब जीतराम जी कह्यो है कि तीन चीज एड़ी है संसार में जको कदई बाने छोटी नी समझणी, और जे कोई छोटी समझे तो वो एड़ो धोखो खावे जको जिंदगी में हावी हेड़ आवे कोई नी। तो कह्यो सा एड़ी की तीन चीजां है कि एक तो कर्ज माथे लेणो, दुनिया भर रो कर लियो, पछे डूब गो, जमी बेचे, प्लॉट बेचे तो वो उतरे कोनी। कोनी। कर्ज और फर्ज अर मरज, मरज नाव केवे बीमारी ने। तो ए चीजां है, आने कदई छोटी नी समझणी। और तीन चीजां हमेशा ही है जको माने महत्व दो, बांरो मान राखो। राखो। तो बे कई चीजां है कि एक तो परिवार में छोटी मोटी बात हूँ कदे जीतराम जी गांगरो नी करणो। करणो। और एक अपणो खास निज मिंत्री दोस्त मित्र वे, हाँ। तो बिने ही आपां है जको आव आदर देणो, बिनो मान राखणो, कदे बिनो है जको आपां लड़ाई झगड़ो नी करणो। करणो सा। तो एक तो परिवार, एक दोस्त मित्र और एक रिश्तेदार। हाँ सा। रिश्तेदार ने जको आन लड़न, बोलन, बाटा फेंकन, कुचरो लिजा हामी न के मार देऊं, काट देऊं, बांट देऊं, नहीं। वो रिश्तेदार है, तो परिवार है, मित्र है, रिश्तेदार है, अन तीनां री यानी इज्जत करो, अने महत्व दो। देवो। तो वो कदे जीतराम जी आदमी है जको जिंदगी में दुख नी पावे। पावे। तो इन वास्ते देखो कवियां लोकां कई कई बातां बताई है। हाँ सा। तो के भाई इन चीजां रो आदमी ने हमेशा ही ध्यान राखणो। राखणो सा। और इन संसार रे मायने के एक भाई जीवन जीणे रो एक तरीको हुया करे है। होवे। और पेट तो भाई कह नी पक्षी पंखेरू पशु जका जंगल में लावारिस पशु है, आवारा जको भाई आपरो पेट तो भरे ही है। भरे। पण एक इंसान पणे रे मायने जीणे रो एक तरीको अलग हुवे है। होवे सा। जणा के ए चीजां रो ध्यान राखणो, अर मूर्ख आदमी रो संग करे तो वो आदमी कदे न कदे मोटो धोखो खावे। खाई लेवे रा। अर कदे जीतराम जी मूर्ख आदमी ने आपां शिक्षा देवां जिती वो ऊंधी ऊंधी मानी। मानी। इनो कारण काई के सीख शरीरां उपजे, आ अकल बुद्धि है नी, आ शरीर रे मायने जे कोई बारू लान घोळ जग भरन कोई को पावे न माडे। आवे। आ तो उन खुद रे शरीर में है जणा तो बिने उपजी, नी है जणा दियोड़ी तो बिने लागे कोनी। लागे कोनी। सीख शरीरां उपजे र दिया आवे दोष। दोष। दियोड़ो तो कोई दोष एड़ो ही कि कोई अबलत हीक जावे, पण अकल तो शरीर में वही जकीज काम दे। लागी। सीख शरीरां उपजे र दीना आवे दोष, मूर्ख हित समझे नहीं। अब जे कोई मूर्ख ने हकरी शिक्षा दे नी तो बो हामी ऊंधी ऊंधी मानी। हाँ। का म्हां तो म्हारा नी हमजा, म्हां म्हारे धकाई लेऊं, थाने को कहानी। अरे थने ओ शिक्षा देवे, जीवन में थारे काम आई। हाँ। पण मूर्ख है जको हामी ऊंधी रीस मानी, म्हाने काई ज्ञान देवो। हाँ। जणा कह्यो के सीख शरीरां उपजे दीना आवे दोष, मूर्ख हित समझे नहीं, उल्टो माने रोष। रोष। रोष नांव रीस ने केवे, बिने जे अगर अच्छी बात बतावां तो बो रीस मानी। हाँ। पण बो कदी गुण माने कोई नी। बो गुण किकर नी माने जीतराम जी? हाँ। के कयो नी के भाई हमेशा ही काई करे के पुरुष बिचारा क्या करे, और जो घर में नार कुनार। हाँ। आदमी चाहे भली लाखों करोड़ों रुपया किता ही कमाई लेवे, न घर रे मायने मारी धर्म बेन, जको लड़ाई खोर न घर अमेरे नी, घर मूं फू बारा हवल कचरो काढ़े नी, बर्तन कपड़ा धोवे नी। अर कोरी घर में मलिनता राखी, अर आदमी धंधे माथूं आई जणा आवतां ही कायो होयोड़ो, मिर्च रोटी लेन बैठी तो बिने पछे बस देण करी पाड़ बैठन। अर यूं यो न यूं यो न थारे माँ यूं कह दियो न बेन यूं कह दियो न देराणी जेठाणी यूं कह दियो। अर हूँ तो बी पर होया थारे लारे आन की नी देखियो। अर इण पीछे तो मारो बाप है जो बेरम ने एक तो धमीड़ भाजतो। तो बा रोजीना देण करणा हूँ जीतराम जी, उण आदमी री आयु कम हो जावे। क्यों? के बो चिंता करे। अर बो जीमतो तो वे दो होगरा न आधो होगरो जीम न चलू करन बो उठ जावे। तो हमेशा ही संसार में भाई लोगां, पति और पत्नी प्रेम सूं रेवो तो म्हारे औलाद भी संस्कारी होई, और प्रेम हूँ रेवो तो घर में सुख शांति और लक्ष्मी रो वासो होया करे। रोज जीतराम जी खटपट करे, जणे फूफो न भुआ न आतरी डोंग ले न आन बैठे घर में, एक गूदड़ो हाजो को छोड़े नी। जणा कयो, पुरुष बिचारा क्या करे, जो घर में नार कुनार, बो सीवे दो आंगली, बो तो कह दो आंगल कपड़ो हीवे, अर बा फाड़े गज चार। तो जणा अपण मारवाड़ में केणा अर्थ लागी है के भाई फाड़निया ने जको हिवणियो पूगे कोई नी। किकर नी पूगे? के घर में समझदार लुगाई वे न हंचकर वे, तो घर खर्चा रा, सब्जी रा, दूध रा आदमी पया देवे नी, तो बिण मायनूं 5-5 रुपया, 10-10 रुपया बचत कर, अर बा लुगाई लाखों रुपया भेळा कर देवे। कर लेवे। अर एक हमारी धर्म बहन फदकू बाई हुई वे तो लाखों रुपया वे तो घर में बे उड़ाई परान हाव कंगाली बणाई दे। बणाई दे। तो स्त्री और पुरुष दोनों ही बराबर घर रे मायने ए जको भाई फायदा रो सोची, अर हर बात ने ए जको भाई ध्यान हूँ आ चीज इतनी यूज में करनी है, रिपियो कमावे तो के 8 आना ही खर्चना, 8 आना बचत करना। करना। कारण खर्चो बड़ो खराब, आमद सुई दूणो करे। अरे नित रो पीणो शराब, दुख रा मार्ग देवला। देव जी। तो कयो है कि खर्चो इतो ही करनो कि आप कमावे बिनूं हो सके तो चौथे बंटरो करनो। करनो। क्यों आगे जीवन रे मायने कई कार्य करना पड़े। देखो लड़का लड़कियां रा ब्याव भी करना पड़े। पड़े। और मकान ही बनावणो पड़े। हाँ सा। तो हरेक ही टाळे भगवान कोई छोटी मोटी हाज मांद बीमारी हो जावे तो घर में 4 रुपया होना जरूरी है। जरूरी है। अब भाई हाथ ना 500 कमान लावे, 900 रुपया रोज खर्चो करे, 400 माथे उधारा लेन आवे। लावे। तो बे घर है जको चालना बड़ा दोरा है। दोरा। अर बे कदी जीवन में ऊंचा आवे कोई नी। जणा कयो भाई आदमी ने संसार रे मायने एक जीणे रो तरीको वे है। तो जीतराम जी आ श्रोता ने बात यूं बताई कि भाई ए संसार में विद्वान लोग बताई एक ए तीन तीन बातां है जका रो ध्यान राखणो है। और हमेशा ही खर्चो है जको आमदनी हूँ चौथी पांती रो करणो, या आध रो कर दो, पण आमदनी हूँ दूणो खर्चो करे तो घर में कदई फायदो न सुख वे कोई नी। आ अच्छी ज्ञान चर्चा सभी श्रोता ने सुनाई, जो कैड़ी लागी कमेंट करन कहीजो सा। और अगर इनमें कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। और म्हारा सभी मित्रों ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।